संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के व्लॉग में आप मन के स्वागत हे। हमन जात हन अभी भिलाई घूमे बर, वहाँ पूजा हवय ते, तो बने रहा वीडियो में। अउ देखात हन, मोर साथ में जावत हे मोक्ष दे। देख ना, देख का करत हस ओती रे, बोल, कुछ बोल ना, जल्दी बोल, चल निकलबो। हमन जात हन भिलाई, सब वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमन ह फाइनली पहुँच गए हन। अब पहुँचे के बाद फिर खाना ना खाहन, ओकर बाद आप लोग देखात हन घर ला पीछे से, ठीक है। मैं अभी बाहर में खाना ना खाए के बाद ये देख सकत हे, हरे पंडाल लगे हवे बाहर में, यहाँ बाहर में ही खाना वाना के व्यवस्था है। और घर है, तभी मैं अंदर चलत हूँ, आप लोग देखात हूँ, है ना। संगवारी हो, देख सकत हव, ये जगह रखे रहिसे खाना के व्यवस्था, जैसे आप मन ला बता चुके हूँ मैं, तो मैं खाना वाना खा चुके रहे हूँ। और मैं यहाँ काम ले आए के बाद घर गए हूँ, घर से मैं यहाँ माँ मन आए रहिसे, ते मन ला लेगे बर की कहे रहे हवं। तो यहाँ रहिसे पूजा, घर के गृह प्रवेश। तो घर अच्छा लगिस हे, तो मैं कहेंव चल एक छोटे से व्लॉग बनाया जाए आप मन बर। बहुत दिन हो गए रहिसे व्लॉग नहीं डालत रहे हवं। काय अच्छा अच्छा वीडियो लगथे ना मोला, त आप सबके भी शेयर करत त महू ल मजा आथे। और आप मन लाइक करत हव, कमेंट करत हव त अच्छा लगथे। त लेकिन बहुत झन कमेंट नहीं करव, लाइक करके छोड़ देथव। बार बार बोलथव कमेंट करत हव त मोला पता चल जाथे कि कौन कौन आदमी देखे हे, का हे। त आप मन कहाँ से देखत हव त जरूर कमेंट करके बताहू, ताकि मोला भी पता चले कि मोर वीडियो कहाँ कहाँ पहुँचत हे। तो देख सकत हव, मैं आप मन ला किचन देखात हव अभी। किचन में ऊपर में भी छोटे छोटे अलमारी हवय, बीच में भी हे और नीचे में भी अलमारी हवय। और ए तरफ गैस रखाय हवय और एक ठन काम मशीन लगे हे संगवारी हो, का नाम बोलथे तेला मैं नहीं जानव, आप मन जानत हो तो कमेंट करके जरूर बताहू। और नीचे में गैस हे और सब सामान मन बिखरे पड़े हवय, तेला ध्यान मत दुहू आप मन ह, काहे कि शुरू दिन पूजा उजा हे, ओकर बाद साफ सफाई के बाद अच्छा से सब सामान रखही त अच्छा लगही किचन भी। अउ ए तरफ हे पूजा के रूम, यही जगह पूजा होइस हवय, चौका आरती। तो वो जगह के जो पूजा स्थल हवय, तो वो अच्छा सजाए हवय, जो डिजाइन बने हे बीच में, आप मन देखत हो। ए तरफ एदे भगवान मन हवय, छोटे छोटे फोटो मढ़ा हवय। अउ ए तरफ के डिजाइन बाहर के, ए तरफ छोटे से बैठक रूम बोल सकत हन एला अपन मन ह। अउ ए तरफ हे बाहर, तेती भी सब फूल वूल लगही, त वो अच्छा लगही धीरे धीरे सब। अउ ए हरे सीढ़ी ऊपर जाए के, त अभी हमन ऊपर जात हन। इहाँ हमर घर के मन सब सकला हे, तो देखात हन आप मन ला। अउ ये संगवारी हो, इहाँ का हे, लैन गोरी सब हे, ते नाम से हमर बहिनी ह अइसने धुकत हे लुगरा में। अउ ये हरे मौसा, अउ बगल में बैठे थे मौसी, आइसक्रीम खावत हे। हमर माँ भी हे बैठे हवय, वो आइसक्रीम खावत हवय। ओकर बाद हे चाची बैठे हे, ओकर बाद हमर बड़े भाई, ओकर बाद भाभी मन सब गोठियावत रहिसे, त मैं जब के आवाज ला काट दे हव, है ना, ओकर तो अलग से आवाज करत हव। अउ ये हमर भतीजी जो फोटो खिंचात हवय, अउ ये हमर बहिनी हे, अउ ये भांची। ओकर बाद अभी ऊपरेच में हव संगवारी हो मैं, तो अभी ऊपर आए के बाद तो ऊपर में एक ठन अउ एती किचन हे छोटे से, मतलब वो तो नीचे किचन हे, लेकिन ऊपर में ये जो किचन जैसे बना हवय, मोला किचने लगिस भाई, देखें तो हिसाब से तब बतात हव। अब ए तरफ हे बाथरूम वाथरूम, हाथ धो के तरफ हे शावर, एला बाद में देखाहूँ। एक तरफ के जो बाहर के नजारा देखात हव मैं ह, एक तरफ भी दे कपड़ा उपड़ा जैसे धोए बर होही, ते जगह पर बना हे। अउ ये हरे टॉयलेट, नीचे बीच वाला ऊपर छत रूम में, मतलब पहला मंजिल में बोलत हव ते शावर वावर सब लगे हवय। अउ ये हरे जिहाँ बैठे रहे ना हमन ऊपर, ते जग के सीन हरे संगवारी हो, वो जगह फॉल्स सीलिंग कराय रहिस हवय। ओकर बाद में संगवारी यहाँ के वीडियो बनात हवं, यहाँ ये हरे डिजाइन। अब यहाँ देखात हे, देखा लगत हे ना बाबू, मोला देखा ले, लाइट वाइट नहीं देखा, हट ना वो। चल तो कांच ला हमर घर लेगो धर के। ये नानती लइका नु आए खरे, हैं? ये तो अच्छा है, मस्त है। नानती लइका बिठा दे में। हाँ, नहाए बर। हाँ, हाँ। अच्छा है। अब हम बैठ नहीं सकते। अब ये ऊपर के कहाँ है वो? हैं? अरे ऊपर के लाइट जलती समझ जाती ना। लाइन गोल हो गया, समझ पता है कि नहीं दिखात हवं मैं, हाँ। लाइट बंद। लाइन गोल हो गया, नहीं तो वो अच्छा दिखती थी, देखा। ये ठीक लगी सर। अच्छा, तो देखो संगवारी हो, कैसे तेला ये ऊपर के छत के डिजाइन, पंखा लगे हे, उहूँ लाइट होही हो। अब चलत हन बाहर। एमन का का गोठियावत हे, कामे जाना कहिके, अब मैं चलत हंव ए डहान। एदे कांच लगे हवे, ये कांच हे संगवारी, एदे कांच। तो हमन फोटो खिंचावत रहन। मैं भी ये छत में चलत हवं। ये छत ऊपर भी आप लोग दिखात हवं यहाँ। हमें रहे अभी से ऊपर छत में रहे, यानी कि बीच वाला में, ये हरे ऊपर के मेन वो। तो ये हरे संगवारी सबसे ऊपर, लेकिन मैं अभी का हे ऊपर में नइ चघत हवं, मोर का हे पैर ह तीपत हवय, गर्मी धूप के सेती पूरा तीप गे हवय, खुल्ला पैर हवय मैं यहाँ, और सबसे ऊपर में हवे। और हमन जो परिवार के देखा हवं मैं यहाँ, तेमन पहला मंजिल में रिहिस हवय। और सबसे नीचे तो मैं पहले ही देखा चुके रहूँ आप मन ला। अब ये तरफ थोड़ा जगह छोड़े हवय, हवा हवा आए बर, जैसे अगर रूम में जैसे कूलर वूलर मढ़ाही ना खिड़की में, तो हवा पास होए बर कहिके। अब मैं चलत हूँ नीचे संगवारी हो, काहे पैर भी तीपत हे मोर, खुल्ला पैर रहे त। देख सकत हव, स्टील के ग्रिल भी लगा हवय। अउ ये तरफ ये रूम में उसी बैठे हे हमर पूरा परिवार के मन ह। अउ ये तरफ आप देखात हव तुहे चांवरा एदे, अउ बीच में जगह हवय, त एदे गार्डन वार्डन बनाही, त वो अच्छा लगही। अउ देख सकत हव, एदे ऊपर में रहेन हमन ह, ये बीच में भी हवं मैं ह सबसे। तो ये देख सकत हव संगवारी हो, लाइट, अब लाइट नहीं, लाइट है, तो लाइट के नज़ारा दिखात हवं आप मन ला। अउ वहाँ के लाइट जला के दिखाहूँ। अब देखो लाइट ला, लाइट ला जला दे, हाँ। वो डाहर का खिड़की डाहर जला ना, तेकर से अच्छा नहीं दिखत हवे। लाइट बंद, एक ठन, एक ठन के वाला बंद, अब ये वाला बंद, और बीच के लास्ट बंद। और ये ऊपर सीलिंग के रात के अच्छा दिखथे, दिन वाले है तो जाला भी तो अच्छा से नहीं दिखत हवे। सीलिंग के पंखा जो लगे ते हा, उधर पंखा है दो ठो। चलत हँव बाहर, सब सगा मन हवय। अरे मन चिरर भुरर नहीं, झगड़ा होवत हे जगह नहीं मन हा। मेरे को ले जाओ ना, हम दोनों। ले, का बोलत रहे, का बोलो, ले, झगड़ा होत रहे तुमन हा त। दादू को यहाँ ले जाओ। सुधर जाओ, कहा था, कहती। कोई नहीं, मोला ले चल। मैं नहीं लेगो कोई ले, मोला खुद लेगो तुमन। ये हर संगवारी बाहर छत में भी रूम में रुके हैं, तो लाइट जला के दिखात हमें ते। ठीक है नहीं, लाइट है। मैं चिरोर बरो गोठियावत ना, तो अच्छा से आवाज नहीं आत होही। झगड़ा लड़ाई वाला चला, तेकर मन के काम हा। बंद कर देथन लाइट ला। त संगवारी हो, हमन सब अपन घरे घर के हवन, लेकिन ऊपर में मेटी गार्डन जाबो कहात हे। मेटी गार्डन जाहू। अबे तो ये मन दबावत हे। ओदे दू बार हो गए, यास्मीन ला दू बार हो गए। नीचे में खा रहे, अभी वो खावत हे। फिर का पैसा खा सकता? खाली टका, खाली पैसा। बेबी, तो गुलाब जामुन ला धर के ला ले हे। अरे उधर देख। देखा। खाना। तो संगवारी हो, कैसे लगिस घर ह, कमेंट करके जरूर बताहू। अउ हलवा जलवा करे हव, का सगा सोदर मन रिहिस ना, तेकर सेती, त देख लूहू कैसे लगिस तेला, अच्छा से कमेंट करके बताहू घर ह। त मैं चलत हूँ घर अब यहाँ से। त मोला दो विदा आज के लिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद।